दोस्तों हिन वक्त असां जेको चूड़ी मंदिर ते बिल्कुल पहुची चुका आहियूं ऐं असां सां साथ में साईं नारायण दास, साईं सज्जन कुमार, साईं मोहम्मद सालेह, प्रकाश ऐं हिते जो लोकल दोस्त कस्तूर चंद भी असां सां गॾु आहे ऐं असां बिल्कुल चूड़ी मंदिर ते पहुची चुका आहियूं। हाणे चढ़ाई ते चढ़ूं पिया पर थकी पिया आहियूं, पर हींअर सुबुह जो वक़्तु आहे, थधिकार बि आहे, सो घुमी फिरी वरी अॻिते रवाना थींदासीं। ही नज़ारा चूड़ी मंदिर जे पहाड़नि जा आहिनि, तमामु बहितरीन। तव्हांखे बि असां इहो चऊं था त ही नज़ारा कुदरत जा आहिनि, ॾिसण जहिड़ा आहिनि, अची ॾिसी वञो, दिलि ख़ुशि कयो, तमामु बहितरीन। अच्छा